किया जी शिवा गुरु जी आरे बारा की पुतोहिया घरवा से निकाल आ कहाँ जई जी गुरु जी। आई भैया भाव में किया जी शिवा गुरु जी बारा की पुतोहिया घरवा से निकाल है कहाँ जई जी गुरु जी। आज शिवा गुरु जी बारा की पुतोहिया घरवा से निकाल है कहाँ जई जी गुरु जी। ताली बजाते रहिए मीठा मीठा भाव में। और कहनी का भैया, अब दुख के मारल बेचारी कहैया महादेव से कि कहाँ जाई महादेव। आज शिवा गुरु जी पोखरो न मिला है नारावो न मिला है जहारावो न मिले जी गुरु जी। आज गुरु जी पोखरो न मिला है नारावो न मिला जहारावो न मिले जी गुरु जी। जय हो, क्या बात है। ताली बजा के दीदी। ताली बजा के जय हो गुरुदेव। जय हो गुरु। और कहते हैं का अब बुढ़ापा के शरीर में दीदी तो आंख के पावर तेज न है कि रातों में निकलम तो कहूँ भूलल भटकल पहुंच जा। अब बुढ़ापा के शरीर में रहिया नहीं सोचते हैं तो बेचारी महादेव के सहारा लेते हैं और कौना भाव में कहते हैं। आज शिवा गुरु जी राहियो न सूझा है अंधेरी डगरिया कैसे पहुँचबे जी गुरु। आज गुरु जी राहियो न सूझा है अंधेरी डगरिया कैसे पहुँचबे जी गुरु जी। आज शिवा गुरु जी मांझली पुतोहिया घरवा से निकाल कहाँ जी जी गुरु जी। जय हो। आवे आवे पुतोहिया। जिया हो, अरे जिया। आए हो ताली बजा के दीदी, क्या बात है भैया, एकदम उछलते रहो। जय हो। आज शिवा गुरु जी बारी रे जाता नामा से बेटवा के पोसली मालो लावा आवे जी गुरु जी। आज गुरु बारी रे जाता नामा से बेटवा के पोसली मालो लावा आवे जी गुरु जी। क्या बात है दीदी, एकदम मलोल नहीं आना चाहिए। जय हो। अब देखिए दीदी, बेटा पुतोह तो कोई सहारा नहीं है दीदी, ममता के माया है, ये माया के बाजार है। बेटा बहू के छोड़ल भी पार नहीं लगेगा, लेकिन अंतिम समय में पछता।